ओम सन्नो देवे रविष्टवापो भवन्तु वेदये संयो रविस्रवन्तु नमः बर्धनि घटजल ईशानघानमैदानं सर्वलोकमैदानः आग्नेय कुंभे अग्निकुंडर कुंभ पुरुषं पंचाक्षरणं पंचदशमुद्रजायतमोजेश सविता सवक्षरेण सनचोदन्तो हृदया भानुजेश मरुतः सप्ताक्षरेण सप्तसङ्ग्राम्यानपसनं तदयम् स्थानुजेशं बृहस्पतिनिष्ठाक्षरेण गायत्री मुददया सुजेशमं मरुत ओम जा औषधि पूर्वाजातदेवेभ्यः श्रीजुगंपरा मनैनुम प्रणामः सतमधामानि सप्तच वायु ओम आनानिजोरे ददातना महेन्द्राय दक्षसे योगो शिवतमोरसः तस्य भाजयतामः उषतेरिव मातरः तस्माद्रोगमामहो सखया जन्मतो आपोदनयथातनः दक्षिण द्वितीय ओम करचरणमणि धावतीं धारा सुतस्य तयसः करचरणं दिदावती नैऋत ओम यगोम स्वमधते तवमनस्तनश्रुविश्वतः प्रजावन्तः सचेते गते रुद्रभागाकुष्ठे पशुः पश्चिम ओम पदन्तमाम पीतमः पदन्तप्रपितामः पवित्रेण सतायुषा विश्वमायुष्यस्नपैः वायु ओम इदं धमे भवामहे दम्मद्रमशमङ्गलमपरासपत्नं वागस्त्वमजेदेशा विन्दते विश्वमदेश विन्दते कदम उत्तर ओम वर्णस्य स्तम्भनमसि वर्णस्य स्तम्भनमसि वरुणसुरतसतनमासे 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 ऐशान्य द्वितीय ओम पापकानाः सरस्वती पादे धर्वादिने मदे यज्ञं वस्तो धियामसुः पूर्व तृतीय ओम शरणं ब्रह्मणो जुषा